नमस्कार, वॉइस ऑफ डोगरा दी डुग्गर मलाटी दे इस पॉडकास्ट च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। में नेहा शर्मा तुं'दे सारें दा मल्हार करनी आं। कुछ प्रतिभाशाली लोक होंदे न जो बहुमुखी प्रतिभा दे धनी होंदे न। अज्ज कुछ इ'यै नेही शख्सियत कन्नै में तुं'दी मलाटी लगी आं करान। ओह् कलाकार बी हैन, ओह् एक्टिंग बी करदे न, ओह् गीत बी गांदे न। ते वैसे जो उं'दी प्रोफेशनल इक पछान बनी दी ऐ डुग्गर च, ओह् इक कार्टूनिस्ट दे जरिए कन्नै बनी दी ऐ। पर इक कार्टूनिस्ट दा एरिया, खेतर उ'ऐ नेहा नेईं ऐ कि ओह् कुतै उ'नेंगी सीमित करदा, उं'दी प्रतिभा गी। जित्थै मर्जी तुस जेह्ड़ा मर्जी खेतर लेई लैओ, तुस उं'दा कुतै ना कुतै कंट्रीब्यूशन जरूर दिखगे। ओह् इक ऐसी शख्सियत बी हैन, अगर कदें तुसें गी डुग्गर इतिहास दे बारे च किश जानना होए, जां फिर कदें तुसें गी डुग्गर साहित्य, डुग्गर दा संबंधित कोई बी अगर तुसें गी कदें जानकारी, डेटा चाहिदा हो, ते तुसें किश निं करना, इक छड़ा फोन उ'नेंगी मलाना ऐ ते उ'नें सारी चीजां साइड करियै तुं'दा कम्म प्रायोरिटी पर उ'नें तुसें गी डेटा देना ऐ। ते आओ, में मता टाइम तुं'दा नेईं खज्जल करनी आं, ते अज्ज दी मलाटी जो होन लगी ऐ, में तुं'दी करान लगी आं, ओह् न चंद्रशेखर, जि'नेंगी अस सारे बड़े प्यार कन्नै बंटी कार्टूनिस्ट दे नांऽ जानने आं। बंटी जी, तुं'दा मता-मता स्वागत ऐ वॉइस ऑफ डोगरा दे इस पॉडकास्ट च। Thank U, शुक्रिया बड़ा-बड़ा थुआढ़ा बी, वॉइस ऑफ डोगरा दा। मिगी बड़ी खुशी होआ दी ऐ कि अस इ'यां ते फोन पर गल्लां करदे गै रौंह्दे न, बट इक प्रोफेशनल प्लेटफार्म पर अज्ज मिगी इक मौका मिलेआ तुं'दा इंटरव्यू करने दा। ते जेह्ड़ी एह् गुस्ताखी में करन लगी आं, कोई गलती हो ते में पैह्लें गै तुसें गी माफी मंगनी आं। नेईं, नेईं, ऐसी कोई गल्ल निं ऐ। अस जि'यां गल्लां करने, उ'ऐ गल्लां करनियां अज्ज बी। बिल्कुल, बिल्कुल। हां। अच्छा, बंटी जी, गल्ल एह् ऐ कि जि'यां कि तुसें गी, मतलब, सारे लोक कार्टूनिस्ट दे नांऽ जानदे न, ते प्रेरणा तुसें गी कुत्थुआं थ्होई कि स्केचिंग करने दी, पेंटिंग दी, मतलब, एह् बीऽ जेह्ड़ा तुसें कदूं मसूस कीता कि एह् में एह् कम्म करना ऐ, जां कोई प्रेरणा स्रोत हा तुं'दा? नेईं, प्रेरणा स्रोत निं ऐ। आखदे ना, बचपन दा मेरा सुभाऽ गै उ'ऐ जेहा हा। मेरे सुभाऽ दे बिच गै कोई बी में गल्ल करदा हा ना, ते मिगी भाएं में टैंशन होऐ, भाएं किश बी होऐ, में हर चीज दे बिच ना मजाक गै सोचदा। अज्ज बी में कुतै बी चली जां, कुतै बैठे दा बी होऐ, मेरा मन करदा एह्दे कन्नै कोई मौजू लैता जा। ते दूआ में एह् हा, शुरू कोला गै पेंटिंग च शौक हा थोह्ड़ा मता। ते मेरी पेंटिंग दे बिच इक चीज मेरे च जेह्ड़ी खराबी ही, उ'ऐ चीज मेरे लेई प्लस पॉइंट होई। आखदे ना, कोई चीज थुआढ़ा नेगेटिव पॉइंट ऐ, उसी प्लस बनाना चाहिदा, ओह्दा केह् ऐ कि मेरे च पेंटिंग लेई ना, जो पेंटर होंदा, सपोज जि'यां में पेंटिंग बनांदा हा ना, केईं बारी पेंटिंग बनाने गी 15-15, 20-20 दिन लगदे। ते मेरे च हर चीज दा इमीडिएट मिगी रिजल्ट चाहिदा होंदा। कोई बी चीज आखना कि इमीडिएट रिजल्ट मिलै, ते ओह् पॉसिबिलिटी जेह्ड़ी में दिक्खी कार्टून्स दे बिच ही। कार्टून्स अस 1.5-2 घैंटे च अपने कार्टून खत्म करियै ते ओह्दा रिजल्ट सामने दूए दिन अखबारें च बी I जंदा। ते पेंटिंग दा शौक करदे करदे फिर में पेंटिंग दे बिच बी मेरा केह् हा कि मिगी शुरू कोला गै आर के लक्ष्मण जी कन्नै बड़ा इक लगाव हा। मिगी चेता निं ऐ कि पैह्ली क्लासै च पढ़दा हा में, ते जदूं टाइम्स ऑफ इंडिया साढ़े घर अखबार आंदी ही शामी बेल्लै 4 बजे, बाई हरधाम आंदी ही, ब्लैक एंड व्हाइट अखबार होंदी ही। ते मिगी थोह्ड़ा पता कि कार्टून बी कोई चीज होंदी, लेकिन आर के लक्ष्मण दे कार्टून जिसलै फ्रंट पेज उप्पर आंदे हे उत्थें, ते ओह् में रोज ना ओह्दी कटिंग करी लैंदा हा, ओह् कटिंग करियै अपने कोल रखदा होंदा हा। ते ऐसा बी दिन आया जिस दिन में आर के लक्ष्मण जी कन्नै आपूं बी मिलेआ। ते अच्छा। मिगी पता निं, हां, आर के लक्ष्मण में दिल्ली मिलेआ हा उं'दे कन्नै, मिलेआ आपूं। ते मेरे ते इक किस्म दे भगवान दा रूप हे ओह्। ते में मिलेआ। ते उ'ऐ चीज ही, पेंटिंग्स गी में कन्वर्ट कीता, क्योंकि मेरे अपनी सुभाव दे स्हाब कन्नै, जां तुस बी जानदे होगे, में कोई बी चीज दे बिच उसी में आखना कि इसी किसे तरीके कन्नै मजाक दे बिच करियै इस चीज गी खत्म करी ओड़ो, that's all. मतलब कुछ चीज गी खिच्चना नहीं, कोई भी चीज गी, वो चीज। जी। अच्छा, अजकल तुं'दा जेह्ड़ा एह् में दिक्खा नी आं सोशल मीडिया पर, अजकल ओह् जेह्ड़ा रिंकल आर्ट चला दा ऐ, कचोल मचोल आह्ला जेह्ड़ा आर्ट ऐ, सॉरी, में इ'नें शब्दें दा इस्तेमाल नेईं, बड़ा शैल, नेईं, नेईं, एह् स्हेई शब्द न, कचोल मचोल, एह् स्हेई शब्द ऐ। मी आपूं बी इ'यां, मी आपूं निं पता चलदा होंदा कि एह् कचोल मचोल ऐ, केह् ऐ, इ'यां करियै बनी जा ते बनी जा, नेईं ते में पिच्छे कुसै दा बनाया, में आखेआ बड़ी प्रेज मिलनी मिगी। हून में ओह्दा नांऽ निं लैना, में ओह्दा बेचारे दा बनाया, उ'न्नै बड़ा अच्छा कम्म कीता साढ़े आस्तै, ते में ओह्दे रिंकल आर्ट दे बिच बनाया, लेकिन कुसै पन्छानेआ निं। कोई आखदा केह् बनाया, कोई आखदा बांदर बनाया, कोई आखदा ओह् बनाया। ते मी हास्सा आवै, में आखेआ कोई आखा दा निं ऐ, एह्दा मतलब बनेआ गै निं कक्ख बी। ते एह् नेईं, पर मोस्ट ऑफ the time जो असें दिक्खेआ ऐ, जिन्ने बी सोशल मीडिया पर तुसें रिंकल आर्ट दी इमेजेस शेयर कीतियां न, ओह् हूबहू मिली जंदियां न। ते एह्दे बारे च कुछ दस्सो असें, कि'यां बनदा ऐ जां केह् इक चीज ऐ नमीं असें दिक्खी ऐ? राज को राज रहने दो। राज को राज रहने दो, क्योंकि रिंकल आर्ट च शायद मेरे को लगदा नहीं है कि शायद वर्ल्ड च कुसै ने पैह्ली बारी कीता होऐ। मिगी लगदा नहीं है। ते तुसें बी दिक्खेआ होना, एह् बी अपने आप गै बनी जंदा। में दिक्खा दा हा, नेईं, में बी दिक्खना होना ना, कदें कुसै लै मेरा आदत ऐ, में आनियै ना खलार पाई रक्खना होना, में खलारे बिच गै दिखदा रौह्ना करना केह् ऐ। इक दिन में इ'यां पेंट दा डब्बा पेदा हा, ओह्दे ते इक ब्रश पेदा हा, यैलो कलर दा, ओह् पेंट दे डब्बे उप्पर पेदा हा। में पेंट दे डब्बे पर ब्रश दिक्खेआ ते ओह् पेंट दे डब्बे ठिमके पेदे, ओह् इ'यां लब्भा दा हा कि अमेरिकन राष्ट्रपति जेह्ड़ा ऐ ना, मिगी इ'यां लग्गेआ, में उसी क्लिक करियै अपने कोल रक्खेआ। लेकिन उसी पोस्ट नहीं कीता, लेकिन मिगी लग्गेआ कि हर चीज दे बिच ना कोई चीज, जि'यां ओह्दी गजल नहीं आई, "हाथी, घोड़े, भालू, चीते सारे, बादलों ने कैसे कैसे रूप धारे।" तो हर चीज दे बिच कोई ना कोई चीज होंदी। जि'यां केईं बारी साढ़ा इ'यां कड़ाही गै होंदी, कड़ाही गी अस इ'यां भांडे बिच पेदी होंदी, इ'यां मूंह बाके दा इ'यां करियै, हर चीज दे बिच कुछ ना कुछ इ'यां करैक्टर तुपदा रौह्ना। हून बड़े चिरें दी कोशिश करा ना, हून केईं चिरें दा रिंकल आर्ट बना दा गै निं ऐ केईं चीजें दा। ते इक कोशिश करदा नजरोई दा लब्भा दा मिगी। हां, नजरोई, हून काला टिक्का लाइयै करगा। काला टिक्का लाइयै करगा। चलो, में इक नहीं, में आखेआ, "तूं नेईं ते होर स्हेई, होर नेईं ते होर स्हेई।" में, चलो, कार्टून नेईं ते दूए तरीके कन्नै कार्टून करी ओड़ना, जि'यां अजकल में परतियै अपने पैंसल रेंडरिंग च कार्टून शुरू करी ओड़े। एह् ते मतलब पॉलिटिकल कार्टून शुरू करी ओड़े, कुछ ना कुछ चलदा रौह्ना चाहिदा जी, कक्ख ना कक्ख, कोई ना पता नहीं केह् केह् होआ दा। हां। जिन्ने तुस मसरूफ अपने आप गी रखगे, उन्ना गै किश ना किश नमां सिक्खने गी थ्होंदा ऐ। ते तुं'दी क्रिएटिविटी ते इमेजिनेशन दा नतीजा रिंकल आर्ट च अस सारे सोशल मीडिया पर दिक्खा दे गै आं। अच्छा बंटी जी, में सोचा दी ही, जि'यां साढ़ी युवा पीढ़ी ऐ, अगर कोई प्रोफेशनली कार्टूनिस्ट प्रोफेशन गी अपनाना चांह्दा ऐ साढ़ी युवा पीढ़ी, ते तुस ओह्दे च कोई मार्गदर्शन करगे कि मतलब कि'यां युवा पीढ़ी इसी अपना इक प्रोफेशन बी बनाई सकदी ऐ? नहीं, देखो, में हर बारी, नहीं, फ्यूचर देखो, में तुसें सनाना, नेहा, अगर तुस ज्यादा गल्लां करदे ना, ओह्दे च बी फ्यूचर ऐ। अगर तुस कुछ बी करदे, अगर तुस गालियां कड्ढदे ना, बड़ी शैल गालां कड्ढदे, ओह्दे च बी फ्यूचर ऐ। लेकिन ओह्दे च प्रोफेशनल बनी जाओ ना तुस। हां जी। प्रोफेशनल बनी जाओ, आने आह्ले टाइम च फ्यूचर गै ऐ। लोक, अस कम्म शुरू नहीं करदे, पैह्ले गै अपना फ्यूचर दिक्खना शुरू करने। लेकिन पैह्ले अपने आप गी लोकें गी दस्सो ते स्हेई कि तुस केह् करी सकदे ओ। कपिल शर्मा छड़ी गल्लां करदा ना, अज्ज देखो, वर्ल्ड च इक नंबर 1 कॉमेडियन बनी गेदा। अगर आखेआ जा ओह्दी कॉमेडी च होंदा केह् ऐ? कक्ख नहीं। लेकिन मजा आंदा। अज्ज कुछ बी ऐ, सोशल मीडिया च लोक जिसलै बेह्ले बैठे दे होंदे, कपिल शर्मा दिखदे, इंजॉय करदे, कुसै बी चीज करदे। तो तुस कोई बी चीज लेई लैओ, में आखा ना, कोई बी चीज लेई लैओ, तुसें कोविड दे दौरान दिक्खेआ होना, किन्ने लोक निकले कि जि'नें रुट्टियां बड़े बड़े अच्छे तरीके से पकवान बनाने आह्ले, कैसे कैसे चीज निकले। और अगर आखेआ जा, केईं अच्छे एंकर निकले, केईं अच्छे सिंगर निकले, केईं अच्छे डांसर निकले, किन्ने अच्छे लोक निकले। लेकिन उ'नें, ओह् जेह्ड़े लोक ऐ हे ना, जिंदे च कुछ ऐ हा, केईं अच्छे डाक्टर निकली आए, जि'नें कदें मैडिकल, एमबीबीएस नहीं कीती, लेकिन कोई चीजां ऐसी दस्सियां ओह्दे च, केईं अच्छे एस्ट्रोलॉजर निकली आए। लेकिन तुस अपने जिस चीज गी पकड़दे ओ, उसी इन्ना पकड़ियै रक्खो, इन्ना पकड़ियै रक्खो, अपने आप गै फ्यूचर ऐ, अपने आप गै फ्यूचर ऐ। किसे बी चीज दे बिच तुस फिल्म एडिटिंग च चली जाओ, कि हां, तुस मेरे कार्टून दी गल्ल करा दे, अगर कार्टून दी गल्ल करा दे, कार्टून इक ईजी जॉब नहीं ऐ, क्योंकि कार्टून इक एह् ऐ कि आदमी दा टेढ़ा मेढ़ा फेस करियै असें किस तरीके कन्नै उसी रिजेंबल करना होंदा। आदमी कोई बी सैकंड डे कुसै थुआढ़ा अखबारें च आंदा, कुतै बी आंदा, ते असें लोकें गी स्हाना होंदा, किस तरीके कन्नै रक्खना होंदा। तां तुसें 24 घैंटे ओह्दे बिच सोचना पौंदा, हर चीज दे बिच। आखदे ना, में दिक्खा ना होना कोई बी चीज, में कार्टून आपूं नहीं करना होना, मिगी लोक दसदे न, एह् नहीं पता कि ओह् कार्टून मिगी दस्सा दे, लेकिन उं'दी गल्लें चा मिगी कार्टून लब्भी जंदा। में, हां, अज्ज एह् करने आं, अज्ज एह् करने आं, अज्ज एह् करने आं, अज्ज एह् करने आं। तो जि'यां में एह् कल दी गल्ल सना दा, मेरा कल दा कार्टून हा ते उप्पर में बनाए दा एजुकेशन डिपार्टमेंट, एजुकेशन डिपार्टमेंट मतलब ईडी। में आखेआ, चलो, ओह् एजुकेशन डिपार्टमेंट ईडी करने, अजकल ईडी दे बड़े चक्कर चला दे। मतलब, ओह् एजुकेशन कोला डरा दा इस चीज दा। मतलब, में उत्थुआं इक कार्टून कड्ढी लेआ अपना। ते इस तरीके कन्नै में कुछ चीजां दिखदा रौह्ना, सोचदा रौह्ना, अपने करदा रौह्ना। रोज कुछ ना कुछ, आखदे ना, जिसलै तुसें गी कुछ करने दा मन ऐ, परमात्मा थुआढ़े कन्नै ऐ। बिल्कुल जी। अगर सच्चे मन कन्नै तुस करा दे, मतलब, एह् मेरी इक एह् आखना कि जि'यां तुस आखा दे, एह् अग्गें केह् करी सकदे? हां, मेरे कोल कोई अगर औना चांह्दा, सिक्खना चांह्दा, दिक्खो, आर्ट इक ऐसी चीज ऐ, करियै आंदा, सिक्खियै निं आंदा। तुस करगे ना, करत विद्या ऐ, करत विद्या जिन्नी करगे, ओह् तुसें अपने आप आई। बिल्कुल स्हेई गल्ल आखी ऐ, प्रतिभा दे कन्नै-कन्नै तुसें गी जज्बा बी होना चाहिदा कोई कम्म करने दा, ते उप्पर आह्ला अपने आप गै रस्ते खोलदा चलदा ऐ। ते बंटी जी, जि'यां तुसें कार्टून रोज गै बनांदे ओ, नया कोई करंट टॉपिक आंदा, ओह्दे पर बी असेंगी सवेर होंदे गै असेंगी लभदा ऐ, अस अखबारें च बी दिक्खने आं। कदें कोई एह् नेहा वाकया होआ हो कि कोई पॉलिटिकल दबाव तुं'दे पर पेआ कि एह् कार्टून की बनाया जां इसी चेंज कीता, जां फिर कोई मतलब बड़ी कुसै ने विरोध कीता हो कि भई एह् तुसें गलत बनाया, जां इ'यै नेहा कोई वाकया तुं'दे कन्नै होआ कदें? होंदे, होंदे। एह् कार्टूनिस्ट कन्नै ते आखदे ना, एह् कन्नै-कन्नै चला दा ओह्दे कन्नै। क्योंकि में बड़ा सोची समझियै चलना ते होना गै कि एह् चीज होनी निं चाहिदी, होनी निं चाहिदी। बड़ा सोची समझी चलना चाहिदा असेंगी, क्योंकि कुछ ऐसे लोक न जिंदा कार्टून नेईं बनाना चाहिदा। जि'यां साढ़े प्रेसिडेंट न, प्रेसिडेंट ऑफ इंडिया, उंदा नेईं बनाना चाहिदा। अपने चीफ ऑफ आर्मी स्टाफ, इंदा नेईं बनाना चाहिदा। अच्छा, चीफ जस्टिस, इंदा नेईं बनाना चाहिदा। साढ़े गवर्नर, इंदा नेईं बनाना चाहिदा, जां इंदे पर कटाक्ष नेईं लैना चाहिदा, क्योंकि एह् प्रमुख लोक। एह् चीज में अपने दमागै च रक्खी दी होंदी ऐ, असें केह् केह्, क्योंकि हर चीज दा कोई ना कोई ला, कोई कानून जरूर ऐ। लेकिन फिर बी केईं बारी कुछ ऐसा होई जंदा, जिसलै साढ़े अंदर कोई जज्बा आई जंदा, जि'यां पिच्छे हून डोगरी दे उप्पर कुछ बी हा, ते में अपनी सरकार साइड निं दिक्खा दा हा, में अपने डोगरें साइड दिक्खा दा हा। जिसलै डोगरें साइड दिक्खा दा, ते में उक साइड कार्टून करा दा हा, ते बड़े लोकें दा होआ कि आखदी, "एह् क्यों बनाया, एह् किसी कीता, क्यों कराना, एह् कराना?" ते दिक्खो, इक जज्बा ऐ ना अपने लेई, क्यों तुसें पता निं, अस डोगरी च गल्ल करा ने ते मेरे लेई अंदर डोगरी लेई कोई जज्बा ऐ, कुछ ना कुछ डोगरी लेई कुछ करने आह्ला। कोई डोगरा गलत करा ते ओह्दे अगेंस्ट करो, कोई डोगरा अच्छा करा ते ओह्दे फेवर च बी करो। ते जिसलै सरकार गै डोगरें दे अगेंस्ट होई जा, फ्ही सरकार दे अगेंस्ट बी बनाना पौंदा। फ्ही जिसलै गै सरकार दे अगेंस्ट बनाया ते फ्ही कुछ ना कुछ पंगा ते होंदा गै। इ'यां गै होर बी रेह् काफी चिर। में कुछ कश्मीर दा बी जदूं में कार्टून कुछ कीते ते जेह्ड़े साढ़े ओह् ऐ हे, उप्पर बैठे दे श्रीनगर दे कुछ ऐसे लीडर्स हे जिनें अगेंस्ट फिर मेरे पर केस बी होए हे। ते लेकिन चलदा, हां, चलदा रौंह्दा। मतलब इक पत्रकार आंगर तुस अपने अडिग ओ, जो स्हेई ऐ, ओह् स्हेई ऐ, जो गलत ऐ, गलत ऐ, ते हर इक खेतर च विरोध दा सामना करना गै पौंदा ऐ। दिक्खो, दाल जिसलै सड़ी दी बनी गेई ते खाना ते गै ऐ, ओह् जां सुट्टो जां किश करो, ओह् बनी गेई, ओह् परतियै दाल अस परतियै रीमेक ते निं करी सकदे ना। उसी रीप्रोसेस जिसलै बनी गेई, जिसलै कार्टून बनी गेआ, पब्लिश होई गेआ, उसी अस केह् करी सकने? हां, कल गी लोक ओह्दे पर ऑब्जैक्शन करन, "एह् क्यों होआ, एह् केह् होआ?" हून बनी गेआ, पब्लिश होई गेआ, केह् करी सकदे? उसी परतियै अस करी निं ना सकदे कुछ, होई गेदा ओह्। लेकिन अपने में जानी बुज्झियै निं करदा होंदा कोई चीज गी, जिसलै मन करदा करना। और ओह्दा में दिक्खेआ इक अच्छा गै सब्जैक्ट गाया, अच्छी चीजां गाइयां, अच्छा रिजल्ट गाया। कोई लोक बेशक उस चीज गी ऑब्जैक्ट करन, कुछ बी चीजां करन, केइयें दे कैरिकेचर, जि'यां इक दो दिन पैह्लें गै कुसै दा में कैरिकेचर कीता, मिगी अच्छा लग्गेआ, क्योंकि उ'नें मेरी इन्नी हैल्प कीती, इन्नी हैल्प कीती कुसै ने कि मी उं'दे बारे च में लिखेआ कि में जे कुछ है जिंदा कोई नांऽ लिखेआ, लेकिन लोकें, "हां जी, why do you write this? She is not a, ये है, ये।" मेरा मन करा दा लिखने दा, तुस क्यों रोकी सकदे हो? तुसें नेईं लगदा। अगर में आखां, नेहा अपने वर्ल्ड दी नंबर 1, इक मेरे लेई इक अच्छी ऐ, इक अच्छी एंकर ऐ, ते बाकियें चुप्पा दा, किस चुप्पा दा? मेरे लेई में आखना है ते है, नेईं है ते बाकी नेईं ऐ, तुस नेईं मन्नो, नेईं मन्नो, में मन्नना। जी। बस, जी, जी। अच्छा, अगर अस पुराने डोगरी गीत दिक्खने आं ते उत्थै में दिक्खनी आं कि तुस नायक दे तौर पर बी लब्भी जंदे ओ। कदें में सुने बी हैन गाने तुसें गाए न, पुराने डोगरी गीत होई गे ते थिएटर बी होई गेआ, ते अस कार्टूनिस्ट दे तौर पर तुसें गी जानने गै आं। मतलब, एह् बक्ख-बक्ख जो किरदार तुस अपने निभा दे ओ अपनी डोगरी संस्कृति आस्तै, ते कि'यां तुस तालमेल करदे ओ? सब चीजें गी कि'यां लेइयै चलदे ओ? मी हर चीज कन्नै ना, आर्ट दी कोई फील्ड होऐ ना, गाने च होऐ, थिएटर च होऐ, एक्टिंग च होऐ, डायरेक्शन च होऐ, कैमरे च होऐ, इवन कि अजकल एडिटिंग दा शौक पेदा, मतलब, मी शौक सारे न। में आखना, पता निं केह् गल्ल ऐ, पर जि'यां लोक आखदे ना, "रातीं नींदर निं आई।" अरे, नेईं आई ते किश कम्म कर। मी रातीं अगर नींदर निं आंदी ते में आखा, "चलो, अगर नींदर निं आई, में चलो नेईं आई ते चलो बैठो, उठो, कुछ करो।" कुछ ना कुछ निकलेगा ना, नेईं निकलेगा कोई गल्ल निं ऐ। में केईं बारी कोई चीजां दिक्खियां, में रातीं बैठे दे अपने, अज्ज केह् ऐ, अज्ज कुछ नींदर निं आवा दी, उठी होई दी, उठी होई, चलो केह् करना, हां, चलो, चलो, जो याद आया, याद आया। जि'यां में कल कैरिकेचर हा जेह्ड़ा बना दा मोहन सिंह हुंदा, ते रातीं में 2 बजे नींदर खु'ल्ली गेई। जी। नींदर खु'ल्ली गेई, ते में हा, "अच्छा, केह् करां, केह् करां, केह् करां, केह् करां?" याद आया मोहन सिंह होर, क्योंकि मोहन सिंह हुंदी में सनां कि तुस आखा दे थिएटर, भी थिएटर दे मेरे गुरु मोहन सिंह होर। अस निक्के निक्के होंदे हे, इ'यां चली जाना, "ओए जागतो, कुत्थै ओ तुस?" में आखेआ, "ओ चलो, आई जाएओ उत्थै।" में आखेआ, "केह् गल्ल, आई जाएओ महाराज।" असें चुक्के दा कक्ख निं चुक्कना, मतलब कक्ख निं, इक लफाफा लैना ते ओह्दे च अपना कोई नाइट सूट पाई लैना ते चली पे। करना केह्, थ्होना केह्? रातीं उस ग्रां जाना जी, उत्थै, उस ग्रां जाइयै उत्थै केह् करना? शेखर होर बैठे दे, भाएं बरखा पवा दी, भाएं ठंड पवा दी, भाएं गर्मी पवा दी, ढोलकी लेइयै शुरू होई जाना, बजारें दे बिच बैठियै शुरू होई जाना, गीतड़ू गाने, गीतड़ू गाई लोकें दा कट्ठ कट्ठा करना, फ्ही बाद कट्ठा करियै ते शुरू होई जाना, नुक्कड़ शुरू करी ओड़ने लोकें गी। मतलब समाज गी अपने दस्सना कि उत्थै बुराइयां केह् न। उ'नें, मोहन सिंह हुंदे कन्नै बहुत कम्म कीता, बहुत कम्म कीता। मतलब में केईं चेते आंदे ऐस, ओ हो हो हो। ते असें बात केह् ऐ, केईं बारी जाना असें उत्थै, मतलब केह्ड़े ग्रां निं गेआ, केह्ड़े ग्रां निं उं'दे कन्नै गेआ और कुत्थै कुत्थै निं गेआ। मिगी अज्ज बी ओह् चेता आंदा कि केह् जज्बा हा साढ़े च। ओह् ऐसी ऐसी चीजां रक्खी दियां, मतलब उ'ऐ यूनिफार्म पाई चली पेदे, "ओए उठो ओए, 4 बजे, सवेरे 4 बजे, हां जी उठो।" हां, उठी पे जी, चलो बस आई दी, बस्सै बैठे, चलिए। कुतै छत्ते पर बैठे जा दे, कुतै सीट निं थ्होऐ, खड़ोते जा दे, चली पेदे, चली पेदे, करा दे, करा दे। मिगी चेता आंदा ऐसे कम्म। उदूं अस, में नाटक करदा हा उं'दे कन्नै, एज ए एक्टर कम्म करदा हा। फ्ही उसदे बाद एक्टर दा, फ्ही अदूं दूरदर्शन आया, दूरदर्शन कन्नै कि एज ए, मिगी चेता आंदा पैह्ला गाना में कीता हा, ठंडा पानी पींदे प्हाड़ी लोक। अदूं ते केबल शेबल ते नहीं होंदा हा जदूं, ठंडा पानी पींदे प्हाड़ी लोक, जिसलै गाना दूरदर्शन च आया मेरा, ते में आपूं, ओह्दे च में गा दा बी हा, दूए दिन, "ओए, तू दूरदर्शन दिक्खेआ? वाह, वाह।" मतलब, ओह् लोकें लेई ऐसा होंदा हा। फ्ही में आखेआ, "अच्छा, में गाई बी सकना।" फ्ही मिगी चेता आंदा, इक कुतै कीर्तन मंडली च उ'नें आखेआ, "तूं ढोलकी बड़ी शैल ऐ, ढोलकी बजांदा ऐ।" ते मतलब, चलदा र'वा दा कुछ, एह् चीज नहीं आखा दा, लेकिन एह् ऐ कि कुछ ना कुछ करदा रौह्ना होन्ना, एह् चीज। बहुमुखी प्रतिभा दे तुस धनी ओ, तां गै में आखेआ, कोई उ'ऐ नेहा खेतर में ते अपने, मतलब, नेईं दिक्खेआ जां सुनेआ, जित्थै तुं'दा कोई कंट्रीब्यूशन, कोई योगदान ना हो। ते बड़ी अच्छी गल्ल ऐ, इक जज्बा होना जरूरी ऐ। कुतै बी, कोई बी कम्म करने आस्तै जज्बा, शिद्दत होना बहुत जरूरी ऐ, ते ओह् तुं'दे च प्रचुर मात्रा च ऐ। दिक्खो, अपनी लैंग्वेज लेई कम्म करा ना। में इक चीज दस्सां, डोगरी कन्नै में शुरू कोला बड़ा गै प्यार रेहा। में कोई, अगर तुस आखो कि इक इस लैंग्वेज आस्तै में कोई इसी एज ए प्रोफेशनल, प्रोफेशनल नहीं ऐ, में इसी अपनी इक मां दा जो कर्ज होंदा ना, उस कर्ज सुनियै जेह्ड़ा ऐ ना, असें निभाना ऐ। में नहीं आखना सारें दे बिच, में आखना जेह्ड़ा असें सिक्खेआ, कुछ बी ऐ, असें एह् ऐ कि हर इक आदमी गी, थुआढ़े च जे बी टैलेंट ऐ, कुछ बी टैलेंट ऐ, तो तुस अपनी लैंग्वेज आस्तै जरूर कम्म करो, अपनी लैंग्वेज आस्तै इन्ना कम्म करो कि, क्योंकि अस लोग ना डोगरी बोलने शर्माने। में ते बॉम्बे च जदूं मिगी अवार्ड मिलेआ, बेस्ट कैरिकेचर आर्टिस्ट दा जदूं अवार्ड मिलेआ, ते मिगी चेता औंदा अदूं कि उत्थै ना सारे अपने, ओह्, महाराष्ट्र दी केह्ड़ी लैंग्वेज ऐ? मराठी। मराठी। उत्थै मराठी च गै गल्लां करा दे हे, मराठी च गै बोला दे हे। ते में दिक्खेआ कि सारे मराठी च गै गल्लां करा दे हे। इवन कि जिसलै अवार्ड दित्ता ते उसलै बी सिर्फ मेरा अपना नांऽ गै पता चलेआ, ओह्दे बाद मराठी च गै गल्लां करा दे हे। में दिक्खा दा हा कि में मराठी च गल्लां करा दे, जिसलै में उत्थुआं आया ते उ'नें मिगी अवार्ड दित्ता ते उ'नें मिगी मराठी च क्वेश्चन पुच्छेआ ते उ'नें सोचेआ हिंदी च आंसर देग, में उत्थै डोगरी च आंसर दित्ता। डोगरी च आंसर दित्ता। में हा, "में सारें दा थुआढ़े दा धन्नवाद दी, बड़ा बड़ा मिगी शुक्रिया कि तुसें मिगी इत्थै सद्देआ, एड्डे बड्डे अपने महाराष्ट्र सद्देआ।" में हा, "में माता वैष्णो देवी दे चरणें च, इक जम्मू शैह्र ऐ, उत्थै रौह्ने आह्ला, ते तुसें सारें गी में निग्घा साद्दा दिन्ना कि इक बारी जरूर माता दे चरणें च आओ, ते जदूं बी औगे मिगी टैलीफोन करी ओड़ेओ ते में थुआढ़ा स्वागत करने औगा।" फ्ही उत्थै एह् राज ठाकरे होर, राज ठाकरे आखदे कि, उ'नें हिंदी च गल्ल कीती, में समझी निं पाया केह्ड़ी लैंग्वेज ऐ, लेकिन तुसें केह् आखेआ, सिर्फ माता वैष्णो देवी? फ्ही में उसी डिटेल सनाई। आखन लगा, "लेकिन मिगी अच्छा लग्गेआ कि तुसें अपनी लैंग्वेज।" में आखेआ, "सर, तुस अपनी लैंग्वेज गल्ल करा दे, में बी अपनी लैंग्वेज गल्ल कीती।" ओह् आखदे ना, जि'यां ढोल अगर बज्जा दा हो ते जेह्ड़ा नच्चने आह्ला बंदा ना, ओह् अपने आप गी नेईं कंट्रोल करी सकदा, उ'न्नै फरूटी पानी गै पानी ऐ। उ'ऐ नेहा जिसी अपनी भाशा, संस्कृति कन्नै हिरख होग, ओह् नेईं रुकी सकदा। ओह् दुनिया च कुतै बी चली जा, कुसै बी देश च चली जा, ओह्दी अपनी भाशा जरूर आनी गै आनी ऐ बाह्र। ते एह् गल्ल बड़ी गै कामन ऐ। जि'यां थुआढ़ा, तुस कुत्थै रौंह्दे ओ, उत्थै कोई डोगरी बोलने आह्ले निं ऐ, लेकिन तुसें हर बेल्लै कोई ना कोई, अज्ज नेहा दी साढ़े जम्मू च पहचान ऐ इक डोगरी लेई, लेकिन तुस कुत्थै रौंह्दे, जित्थै चारों बक्खी कोई डोगरी बोलने आह्ला निं ऐ। ते एह् इक थुआढ़ी बी जि'यां तुस सेवा करा दे, अच्छी गल्ल ऐ। जी, दिक्खो, कोई बी सेवा अगर हो, जि'यां तुं'दी में गल्ल करा नी आं, ते घर दा सपोर्ट होना जरूरी ऐ। जिसलै तुस निक्के हे, मोहन सर दे इक फोन पर तुस निकली जंदे हे, ते अज्ज बी ओह् आदत ऐ कुतै ना कुतै। अगर में फोन करां जी, डोगरी आस्तै एह् कम्म करना, एह् करना, ते मिगी पता तुसें 5 मिंट गै मुश्कला लैने। ते एह्दे आस्तै घर दा सपोर्ट होना जरूरी ऐ, बगैर घर दे ते नेईं होई सकदा। ते मतलब कि'यां तुसें गी कोई घर मुश्कल आंदी ऐ जां प्रापरली ओह् सपोर्ट करदियां न? दिक्खो, इक सपोर्ट इक दूए दी होंदी। में अगर ओह् उं'दा कोई कम्म होऐ ते में सपोर्ट करनी लाइफ च उं'दी, जिसलै में उं'दी सपोर्ट करनी ते ओह् बी मेरी सपोर्ट जरूर करदे न कोई बी चीज दे बिच, क्योंकि उं'दा जेह्ड़ा प्रोफेशन ऐ ते मिगी बी पता कि उं'दा, क्योंकि जिसलै हस्बैंड वाइफ न ते अस इक दूए दी सपोर्ट करगे तां गै गड्डी चलनी ऐ। दो टायर ही होंदे न इक दे। ते नैचुरली सपोर्ट करदे। जि'यां हून थुआढ़ा एह् होना हा, प्रोग्राम शुरू होना, ते में उ'नेंगी आखेआ कि मेरा फोन स्विच ऑफ रौह्ना ऐ। ते आखन लगे, "अच्छा, अच्छा, ठीक ऐ, कोई गल्ल निं, ऐसी कोई गल्ल निं ऐ।" नैचुरली एह् छोटी-छोटी सपोर्ट गै जेह्ड़ी बड़ी कम्म आंदी ऐ। जिसलै कोई बी कम्म होऐ, जां सपोज में कार्टून करा ना, कार्टून करदे-करदे इन्ना खोई गेदा कि मेरा मन निं करा दा कि में रुट्टी खाने डाइनिंग टेबल उप्पर जां। ते उत्थै जाइयै में रुट्टी खां ते करां केह्? उ'नें पता होंदा कि हून एल्लै लगन लग्गी दी ऐ ते उ'नें कन्नै गै उत्थै फुलका बी रक्खी ओड़ना। ते केईं बारी होंदा कि फुलका अपने हत्थें कन्नै बी खलांदे आ, "हां, तुस लग्गे दे ओ।" ते एह् सपोर्ट ते है गै। बहुत अच्छी गल्ल ऐ, कोई बी कम्म हो, अगर घर आह्लें दा सपोर्ट हो ते तां गै तुस करी सकदे ओ, नेईं ते कम्म मुश्कल होई जंदा ऐ। ते तुं'दा में दिक्खनी आं जीवन, तुं'दा के नीलम जी दा, पूरा तुं'दे परिवार दा समर्पित गै ऐ। कुतै ना कुतै हमेशा तुं'दा योगदान, में भाशा, संस्कृति, साहित्य, कोई बी कला हो, में जरूर दिक्खनी इस टब्बर दा कोई ना कोई जरूर होंदा ऐ। ते तुस कोई सनेहा देना चांह्दे ओ साढ़े दिक्खने सुनने आह्ले दर्शकें गी, श्रोताएं गी, कि अपनी भाशा संस्कृति आस्तै कोई तुस सनेहा उं'दे कन्नै सांझा करना चांह्दे ओ? दिक्खो, में इक चीज, लोक आखदे ना डोगरी साढ़ी एह् फ्लरिश निं होआ दी, डोगरी लोक करा दे निं ऐ, लेकिन में जेह्ड़ा, मी अपने आप पता निं कि मेरा माइंड गै अलग ऐ, कुछ ऐ, लेकिन में आखना साढ़ी डोगरी गी बढ़ावा मिला दा। में इस चीज दे फेवर च आं कि डोगरी साढ़े लोक अजकल, हून तुसें थोह्ड़े दिन पैह्ले भारत पर्व च कम्म कीता, साढ़े लाल किले दे बाह्र लोक, तुस एंकरिंग करा दे, जितेंद्र होर गा दे हे, मंजू होर डांस करा दियां, किन्ना अच्छा एह् होआ दा हा। अज्ज अगर आखेआ जा ते दिक्खो, एह् प्रोग्राम यूके दा, अपने दीदी होर उत्थुआं बोला दियां हियां, ते यूके च बी ओह् करा दियां, कम्म करा दियां, सारा कुछ एह् चीजां करा दे, सारे लोक करा दे। लेकिन एह्दे च इक्को चीज केह् ऐ कि जि'यां तुसें मिगी आखेआ 6 बजे औना, ते 6 बजे में बी I गेदा हा, थुआढ़ा बी 6 बजे शुरू होई गेआ। ते एह् सारा जेह्ड़ा ऐ ना, ते एह् असें पूरा इक एह्दे च केह् हा कि डिसिप्लिन हा। लोक औंदे निं ऐ, लोक डिसिप्लिन फालो निं करदे। में ते आखा ना कि अस गल्ल करा ने, ओह्दे च बी डिसिप्लिन होना चाहिदा, में बैठे दा, ओह्दे च बी डिसिप्लिन होना चाहिदा। जिसलै तुस डिसिप्लिन कन्नै कोई कम्म करगे ना, तो बी तुसें पक्का कोई ना कोई तुसें ना अचीवमेंट जरूर मिलदी। ते साढ़े लोकें दे बिच एह् डिसिप्लिन अपने, में तुसें सारें गी इ'यो आखना कि अपनी लैंग्वेज आस्तै जरूर कम्म करो, चाहे जि'यां मर्जी तुस बब्बरू बनाओ घर बैठियै, लेकिन अपनी माता आस्तै, अपनी मां बोली आस्तै, डोगरी आस्तै कम्म करा दे। तुस पेंटिंग बनाओ, तुस राड़े चित्रो, तुस कुछ बी करो, एह् चीजां करो ना, अपने जिसलै बी तुस कम्म करा दे, कोई ना कोई अपने रोज इक ऐसा कम्म करो कि जेह्दे च लग्गे कि साढ़ी लैंग्वेज ऐ डोगरी, जित्थुआं प्रमोट होआ दी, कुछ ना कुछ करो। में ज्यादा नहीं करी पांदा, लेकिन फिर भी में, चलो, अज्ज बी लोकें दे कैरिकेचर कराना, डोगरी दे जेह्ड़े कम्म करा दे होंदे, अस कराना, एटलीस्ट उ'नें ते खुशी मिलदी ना, साढ़ा कैरिकेचर कीता जां कुछ कीता जां साढ़ा कुछ बी बनाया जां कोई आर्टिकल लिखी ओड़ेआ जां साढ़े अखबार कन्नै, ते एह् जुड़े दे इ'यां करियै। ते एह् में आखा ना कि साढ़े एह् बलवंत ठाकुर होर हैन ना जेह्ड़े, तुस उं'दे कोला सिक्खो। बलवंत ठाकुर होर, में आखा ना कि ओह् बी इक किस्म दे, ओह् मेरे गुरु न इक चीज दे। गुरु केह् न कि अज्ज में अगर आखेआ जा कि में इक इंटरनेशनली, में लै कोई किन्नी एम्बेसीज दे बिच कम्म करा ना एज ए डिजाइनर, लेकिन ओह् पजाने आह्ले मिगी उत्थै न, ओह् चीजां न सारे। लेकिन केह् ऐ कि उत्थुआं उं'दे कोला में सिक्खेआ डिसिप्लिन। में सारें लोकें आखना, हर चीज दे बिच डिसिप्लिन पाइयै, जि'यां तुसें सिर दर्द होंदी, डिसिप्लिन दी गोली घोलदे ना पानी च ते पींदे ओ, थुआढ़े सिर दर्द दूर होंदी। इ'यां कोई बी कम्म करने कोला इक डिसिप्लिन दी गोली घोली लैओ ते ओह् पी लैओ, ते उसदे बाद you will definitely achieve anything। कुछ बी तुसें मिली सकदा, बस डिसिप्लिन होना चाहिदा लाइफ च। जी। बहुत अच्छी तुसें दोनों गल्लां दस्सियां। डिसिप्लिन, नियम होना हर प्रोफेशन दी इक जरूरी अहम चीज ऐ। तुस जिंदगी च कुछ बी करना चांह्दे ओ, अगर तुसें रुट्टी गै बनानी खानी ऐ, ओह्दे च बी तुसें गी डिसिप्लिन दी जरूरत ऐ। ते दूई गल्ल बी तुसें बड़ी अच्छी आखी ऐ कि तुस घर च छोटे स्तर पर बी किश ना किश अपनी भाशा आस्तै करी सकदे ओ, अपनी मिट्टी आस्तै करी सकदे ओ। साढ़ी भाशा ते साढ़ी जो मिट्टी ऐ, भूमि दा इक तरह दा इक कर्ज गै होंदा ऐ। उसी कर्ज गी तुसें कि'यां चुकाना ऐ, एह् तुं'दी जिम्मेदारी ऐ, तुसें कि'यां करना ऐ। तुस भाएं बड्डे स्तर पर नेईं करो, निक्के स्तर पर अपने घर गै तुस अपनी जड़ें मिट्टी दी जुड़ी दी चीजां करो, एह् जरूरी ऐ। ते तुसें दोनें चीजां बड़ी अच्छी आखियां। ते अंत च हून विदा लैने आं। मन ते नेईं ऐ, इ'यां चित्त ते करा दा ऐ मलाटी लंबी होर चलदी र'वै, चलदी र'वै, पर समें सीमा बी दिक्खनी जरूरी बनदी ऐ। ते हून विदा लैने आं। कोई अगर गलती हो ते तुस माफ करेओ। तुं'दा बहुत बहुत धन्यवाद, तुसें अपना बहुमूल्य टाइम असेंगी दित्ता। ओहो, तुसें बहुमूल्य टाइम दित्ता। वॉइस ऑफ डोगरा ने मिगी आखेआ, इस काबिल समझेआ मिगी कि आज में बी थुआढ़े कोल आई सकां, कोई बोली सकां। शायद में कुछ कीते दा होग तां गै में करियै। ते सारें दा thank U, सारे डोगरें दा thank U, जिन्ने बी लोक अगर इसी दिखङन, बाद च दिखङन, हून दिखङन, कुसै दा बी किश करङन, में सारें गी ओह् आखना कि कोई बोलै जां नेईं बोलै, आपूं तुस बोलदे र'वो डोगरी। आपूं बोलदे र'वो, बोलदे र'वो, जे मर्जी आखो। ते अपनी लैंग्वेज गी जिसलै प्रमोट करगे ना, ते जिसलै लैंग्वेज साढ़ी उस स्तर उप्पर आग ना, है ना, आखदे ना, जिसलै कुतै तुसें अवार्ड मिलदा ते थुआढ़ी मां कन्नै खड़ोती होंदी, तुसें किन्ना प्राउड फील होंदा। इ'यां जिसलै तुस गल्ल करदे, थुआढ़ी मां कन्नै ओह् है ना, उस चीज कन्नै, थुआढ़ी लैंग्वेज कन्नै होग, ते तुसें किन्ना प्राउड फील होग कि हां जी, एह् चीज दा। ते में सारें गी थुआढ़ा बी धन्यवाद करना कि तुस उत्थै बैठियै इन्ना अच्छा कम्म करा दे। लाल किले दे बाहर जिसलै में दिक्खा दा हा कि तुस इन्ना अच्छा होआ दा, ते में अपने आप गी प्राउड फील करा दा हा कि दिक्खो, अस कुत्थै पुज्जी गे। जी, जी, बिल्कुल, बहुत अच्छी गल्ल ऐ। बहुत बहुत धन्यवाद तुं'दा। Thank U. नमस्कार जी।